जोहार सगी मन, आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल हुआ। तो चलो, आज फिर से एगो व्लॉग में थोड़ा सा हमरे बातचीत करीला और सबसे पहले आज जे बातचीत करब, सेकर में कायल जे हम सवाल पूछ रही, सेकर सही जवाब दो। और सबसे बड़ खुशी कर बात ई कि आपने मन हमर वीडियो जे नागपुरी कर गेंदा फूल, जे राग डमकच में हम गाए रही, से के 5 लाख से भी ज्यादा आदमी मन देख लें। अपने मन सब प्यार दिले, बहुत सारा कमेंट, बहुत सारा शेयर, उकर लिए हृदय से बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद आपने मन के कि इतना सारा प्यार आपने मन दिले और एक छोटा सा गीत के इतना आदमी मन लाइक करत हैं और बहुत शेयर भी कर लें। ये हमार छोटा सा प्रयास है कि जे थोड़ा सा गीत मन है, सके सामने लाइन के ओके राखे कर और जे मन बढ़िया गावे ना, हम तो ते अच्छा से गावे के नहीं पारी ले, लेकिन जे मन बढ़िया गावे ना, से मन ओके और बढ़िया से गाए सके और ये लगे नागपुरी भाषा कर विकास में हमरे एक दूसरे कर मदद कर सकीले। काइल हम सवाल पूछ रही, उकर जवाब आई हमरे देव कि खतपत्ता मंदिर कहाँ है? तो खतपत्ता मंदिर जो है, वो लोहरदगा जिला में पड़ेला, लोहरदगा में है और ये मंदिर बहुत प्राचीन शिव मंदिर है और इस शिव मंदिर का संबंध बेनी सागर से है। बेनी सागर संगे संग टांगीनाथ और जे अंजन धाम है, वहाँ कर जे शिवलिंग मन बनल है, जे अ, अ, शिवलिंग का स्वरूप में जे गोल नुमा बनल है, सेकर से संबंध राखेले। तो वो आसपास कर वो मानल जा सकेला और बहुत प्राचीन मंदिर है और बहुत ऐतिहासिक मंदिर है। झारखंड के इतिहास वहाँ दिखेला। तो आपने मन जरूर जाए के विजिट कर सकें। लोहरदगा में पड़ेला। लोहरदगा टाउन से पूरब साइड में वो स्थान है, लगभग 8-10 किलोमीटर खतपत्ता गांव में पड़ेला। तो खुदाई में बहुत सारा चीज एखन मिल है और एखन खुदाई लगभग चालू भी है। बहुत सारा संरक्षण सरकार उकर में करत है। तो आपने मन के फिर बताए के चाहिए कि आइज कर जे सवाल है, से आपने मन के फेसबुक पेज में हम डाल दे और फेसबुक पेज में आइज कर जे सवाल है, वो है ईसु चरित्र चिंतामैन एक किताब है, नागपुरी का बहुत प्रसिद्ध किताब है ईसु चरित्र चिंतामैन। तो ईसु चरित्र चिंतामैन जो है, वो नागपुरी का बहुत प्रसिद्ध किताब में से एक है और ये किताब बहुत जगह आपने मन देख भी होवे। तो आपने मन के बताया कि इकर लेखक के है कि के लिख है किताब के, के का रचनाकार है। और बहुत बहुत आपने मन के आभार कि हमार जो वीडियो है, से कि आपने मन 500 के से भी ऊपरे सपोर्ट कर रहे हैं। लगातार एखन तक भी वो चलते आवत है। तो आपने मन के बहुत बहुत आभार और यही लखे नया नया वीडियो आपने मन ला लानते रहब और नागपुरी भाषा, साहित्य, संस्कृति का संरक्षण करे में हम एक छोटा सा प्रयास लगातार करते रहब। आपने मन भी अगर उसन कोई कवि कलाकार मन है, जे मन कर गीत संगीत है, जे जेकर रचना मन है या वो कुछ काम करत है, तो मन कर परिचय आपने मन दे सके ना। समय समय पर उनकर हमरे बातचीत हमरे कर वीडियो मन में करब। तो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद, बेस बिहान।